नमस्कार दोस्तों। ये आज जौन हम रचना सुनावतनी एक शीर्षक बा सास भरे पानी पतो काटे चानी। तो सुनी कि हमार रचना। अरे सास भरे पानी पतो काटे चानी, अरे सास भरे पानी पतो काटे चानी। आ बुढ़ऊ बेचारू सुतेले बथानी, आ बुढ़ऊ बेचारू सुतेले बथानी। सास भरे पानी पतो काटे चानी, आ बुढ़ऊ बेचारू सुतेले बथानी, आ बुढ़ऊ बेचारू सुतेले बथानी। अरे बेग लेके जाले बाजारी पतोहिया, करे मसखरी राही बटोहिया। बेग लेके जाले बाजारी पतोहिया, करे मसखरी राही बटोहिया। अरे घूमल फिरेले दुकानी दुकानी, सास भरे पानी पतो काटे चानी। अरे सास भरे पानी पतो काटे चानी, आ बुढ़ऊ बेचारू सुतेले बथानी। त नैहर में कैले न बिया को काम, खाली पढ़ाई के रहे एगो नाम। अरे नैहर में कैले न बिया को काम, खाली पढ़ाइए के रहे एगो नाम। अरे पढ़े के बहाने ई कैलस फोटानी, सास भरे पानी पतो काटे चानी। अरे सास भरे पानी पतो काटे चानी, आ बुढ़ऊ बेचारू सुतेले बथानी, आ बुढ़ऊ बेचारू सुतेले बथानी।